अलामकुम दोस्तो अॼोकी न लेक्चर में असां सिखूं था त जेकॾहिं वर्ड प्रॉब्लम्स मिलियल हुजनि अलजेबरा जा त हुनजी इक्वेशन कीअं ठाहिजे मिसाल देर ट्वेल पैकेट्स ऑफ क्रिप्स इन अ बिग पैक आई बाए एन बिग पैक्स ऑफ क्रिप्स आनी बिग पैकेट्स ऑफ क्रिप्स हैव आइ बॉट यानी हिकिड़े पैकेट बिग पैक में ॿारहं पैकेट्स आहिनि ऐं हुन एन बिग पैक्स वरिता त हुन में घणियूं टोटल जेको आहे सो पैकेट्स थींदा यानि इहे ज़रब थींदी हिते मिसाल हिकिड़ो तव्हां वटि मिसाल जेको तव्हां था वठो हिकिड़ो पैकेट जंहिंमें ॿारहां पैकेट्स आहिनि हिकिड़े क्रिप्स में कंहिं बि शइ जा ॿारहां पैकेट्स आहिनि तव्हां उहे ॿ वरिता त ज़ाहिर हुन में चोवीह पैकेट थींदा टे वरिता हुन में छटीह थींदा इहा कीअं थी ख़बर पई ज़रब थी थिए ज़ाहिर सी ॻाल्हि आहे यानि ॿारहं त हुन में आहिनि ठीकु आहे ऐं अॻियां हुन में एन ज़रब कंदासीं पाण एन जो मर्ज़ी आहे त एन जो वैल्यू हिकिड़ो क्रिप्स वठे ॿ वठे टे वठे में ज़रब थींदी ठीक है दोस्तों बो आधेर टी पेंसिल्स इन पैकेट एक पैक में टी पेंसिल पेंसिलून अलग केतर टी एन ओड़ा चार पैकेट ना वत इतनी जरूरत इंदी चार टी ठीक है चार टी थो जवाब मानी जैद लिखा चार टी ठीक है दोस्त टों आई हैव सिक्स पेंसिल्स आई हैव सिक्स पेंसिल्स सिक्स पेन सॉरी अ फ्रेंड गिव मी एन मोर पैन हुन वटि छह पेंसिलूं आहिनि पर मूंखे दोस्त एन पेंसिलू पैनूं ॿियूं बि ॾिनियूं आहिनि त मूंखे हाणे घणी थी वयूं यानि अॻु में मूं वटि घणियूं हुयूं पैनूं छह हाणे मूंखे दोस्त घणी ॾिनियूं आहिनि एन इहे जोर थींदो न मिसाल हिकिड़ी ॾींहं थी त ऐन जी जाइ ते वन लिखंदा थी वेंदियूं सत ॿ ॾिनी जी जाइ ते ॿ लिखंदा थी वेंदियूं अठ अहिड़े हिसाब सां मिसाल हिकिड़ो हाणे हिकिड़ो बैग अ बेग ऑफ एपल्स सिक्स एपल्स हिकिड़े बैग में छह एपल आहिनि डब्लू बैग्स ऑफ पेंसिल हाणे मां डब्लू बैग्स वरता आहिनि ज़ाहिरी हाणे मूंखे हिते ज़रब करिणी पवंदी हिकिड़े बैग में छह त डब्ल्यू में घणा छह डब्ल्यू ठीकु आहे अहिड़े हिसाब सां हाणे असांजो ॿियो कोश्चन आहे पंजो त पंजो कोश्चन कीअं आहे इनखे थोरो मां कटियां जी पंजो कोश्चन आइ हैव अ बॉक्स ऑफ डी चॉकलेट्स I ईट सेवन ऑफ देम हाउ मेनी chocolates are लेफ्ट जॾहिं बि हीउ लफ़्ज़ अचे न लेफ्ट जो हिन जो मक़सदु आहे हिते माइनस थींदी ठीकु आहे हूअं बि ॾिसो जेकॾहिं हुनखे डी चॉकलेट्स आहिनि अलाए घणा पर डी अथसि हुन मां सत खाई वियो भई घणा बचा बाबा हुनखे डी चॉकलेट्स टोटल हुया उन मां हुन सत खाधा यानि माइनस कया अथई न हुनखे सत मिलिया न आहिनि मिलनि सां त जोड़ कयूं हा माइनस कया अथई ठीकु आहे माना खाधा अथई हाणे घणा जेतिरा बि हुया उनमां सत माइनस कंदासीं इहे बचिया त असांजी एक्सप्रेशन ठही वई ठीकु आहे दोस्तो हाणे छो द टैम्परेचर इज़ सिक्सटी टू फॉरनाइट इट गेट्स वॉमर बाए एच डिग्रीज़ वॉट इज़ द टेम्परेचर नाओ हाणे ॾिसो चए थो हुननि जी ॿाहठि फॉरनाइट आहे हाणे हुन गर्मी माना अञा त जॾहिं गर्मी वधंदी आहे दोस्तो हूअं त हुनजो ॿार ॿार फरनाइट आहे ठीकु आहे हा तव्हां मूंखे ॿुधायो जॾहिं गर्मी वधंदी त टैम्परेचर वधंदो न या कुटंदो यानि अगरि वधे थो ऐं जॾहिं बाहि आहे बाहि आहे यानि एच छो त मां तव्हांखे पोएं वीडियो में हिकिड़ो सेखारियो त जॾहिं टू बाय थ्री हुजे या थ्री बाय फोर हुजे त बाहि जी माना हूंदी आहे ठीकु आहे सॉरी जी एच ठीक हाँ हलूँगा सेवनते दे। देर आर ट्वेंटी बलून्स एट अ पार्टी वाय बलून्स आर ब्रस्ट हाँ लेफ्ट वही लेफ्ट आई यानी माइनस तीन यानी टोटल में वी हो पार्टी में उनम वाय फार्टी पाय घा बचा ये हे कुछ हेट आ ये तुम पा कर इनशाला वीडियो तमाम लंबो नीकर वीडियो के कटिया दोस्त उम्मीदवार लेक्चर पसंद आया होंद